आप देख रहे શું નામ છે બાનું? લક્ષ્મીબા. હેપી બર્થડે લક્ષ્મીબા. आज यहाँ पर एक बड़ा खुशी का मौका है कि यहाँ पे एक साथ 3 बर्थडे हैं। जैसे कि बोलते हैं कि ऐसा बहुत कम सहयोग होता है कि 3 बर्थडे हो। एक अपने देखेंगे कि अहमदाबाद का सौभाग्य है कि अपने पास 110 साल की माता जी आज यहाँ पर उपस्थित है। તમે શું કહેવા માંગો છો? બોલ જય શ્રી કૃષ્ણ બોલો. જય શ્રી કૃષ્ણ કે आपने देखा कि 110 साल की उम्र में भी ये अपने से बातचीत करती है और सब अपने जो कहे वो समझती है, वो जो बोले अपने भी समझते हैं। और सबसे ज़्यादा खुशी की बात ये है कि अपने साथ जो अभी जो खड़े हैं उनके लड़के, उनकी उम्र भी उनका नाम सोमा भाई है और आज उनका भी बर्थडे है। और वो ऐसा माना जाता है नहीं, ये निश्चित है कि 40 साल से वो अहमदाबाद छोड़ के अहमदाबाद के बाहर नहीं गए। क्यों नहीं गए? अपनी माताजी की सेवा के लिए। अपने ऐसे होते हैं कि कोई ऐसा नहीं होगा कि 40 साल में कोई ऐसा प्रसंग नहीं आया होगा, कोई कार्यक्रम नहीं हुआ होगा फैमिली में, समाज में, कि वो नहीं जा सके, मगर वो नहीं गए अपनी माताजी को छोड़ के। आइए पूछते हैं कि उन्होंने क्या क्या बलिदान किया है अपने माताजी के लिए और क्या कहना चाहेंगे आज उनके बर्थडे पर। बलिदान तो कुछ नहीं, मेरा फर्ज मैंने अदा किया है। मैं उनकी जो हाँ गुजराती મારું તો એવું છે કે એમનું ઋણ આપણે કદી ચૂકવી શકવાના નથી. મારાથી જે થઈ એ મેં સેવા નથી કરી, મારી ફરજ મેં પૂરી કરી છે, બીજું કંઈ કર્યું નથી મેં. અને મને એમાં બહુ રસ છે. માતાજીને કોઈ દવા કે કશું ચાલુ? દવા અત્યારે કશી જ દવા ચાલતી નથી. એમને પેલા એક છે ને સંડાસ લૂઝ થાય એના માટે છે અને એક શક્તિની ગોળી છે, બીજું કંઈ દવાએ ચાલતી નથી. ખાવાનું 3 ટાઈમ જમે છે અને હું જમાડું છું એમને 3 ટાઈમ. એમના બાથરૂમ, સંડાસ, એમના કપડાં બધું હું જાતે જ ધોઉં છું, કોઈની જોડે હું ધોવરાવતો નથી. हाँ मैं यही कहना चाहूँगा कि आज जैसे हम सब जानते कि ये कलयुग है, पर इस कलयुग के अंदर ऐसे श्रवण कुमार बहुत कम देखने को मिलते हैं कि जो अपनी माँ बाप की सेवा कर और बाकी सेवा करे। आज कितना कुछ त्यागना पड़ता है। आज के माहौल में देखो तो हमारे ये कलयुग में आज एक श्रवण कुमार का रोल अदा कर रहे हैं। तो हम इन सभी को बहुत बहुत शुभकामनाएं और बधाई देंगे कि ऐसा ही आपको इनका आशीर्वाद मिलता रहे और लंबी શું કહેવા માંગો છો તમે? જય ભારત. લક્ષ્મીબેનની 110 વર્ષ કમ્પ્લીટ કર્યા અને એમના માટે એમના પુત્રો જે ઋણ અદા કરી રહ્યા છે એ ખૂબ જ ધન્યની વાત છે. એવા જે સોમાભાઈએ ઋણ અદા કર્યું છે એવું નવી જનરેશનને પણ હું એવું આશા રાખું છું કે એ પ્રમાણે માતા પિતાની સેવા કરે અને એ પ્રમાણે જ ઋણ એમનું માતા પિતાનું અદા કરે. જય હિન્દ. એક વસ્તુ હું તમને પૂછવા માંગીશ કે નવા જમાનામાં લોકો પોતાના મા બાપને ઘરડા ઘરમાં મૂક્યા હોય છે અને એ જમાનામાં સોમભાઈએ આજે પોતાની માતાજી માટે ઋણ અદા કર્યું છે. આજે મને બોલતા બી મને એ થાય છે કે આજે મારા માતાજી મારી જોડે નથી, પણ આ લક્ષ્મીમાં આજે मारी जोड़े उपस्थित है। नमस्कार दोस्तों, आज आपने देखा कि अहमदाबाद के रानीप एरिया में 110 साल की माताजी लक्ष्मीबाई ने आज अपना 110वां जन्मदिवस मनाया। साथ में उनके लड़के सोमभाई ने भी अपना जन्मदिवस, उसी दिन उनका जन्मदिवस है, यानी एक साथ 2 जन्मदिवस की खुशियाँ कितनी होती है आप देख सकते हैं कि घर में जब उत्सव मनाया गया तो नाच गान करके लोगों ने खुशियाँ मनाई, उत्साह मनाया।